कवर्धा के दशरंगपुर इलाका म गो तस्कर ला पुलिस ह करिस हावे गिरफ्तार। ओकर तीर ले 45 ठन गाय, बछिया अउ बछड़ा मन ला छुड़ा के वापस भेजे गे हावे। कबीरधाम जिला के दशरंगपुर चौकी इलाका में पुलिस ह मुखबिर के सूचना मिले के बाद एक गौ तस्कर ला गिरफ्तार करे हे। ओखर गाड़ी से करीबन 45 गाय, बछिया अउ बछड़ा ला भी बरामद करके ओमन के मूल स्थान में पहुंचा दे गे हे। पुलिस डहार ले बताया गे हे कि गौ तस्करी के बारे में लगातार शिकायत मिलत रहिस हे। अइसने शिकायत मिले के बाद मुखबिर के सूचना के आधार म घेराबंदी करके आज एक गाड़ी ला रोके गिस, जेमे तलाशी के बाद ओमे 45 गाय, बछिया अउ बछड़ा रखाए रहिस हे। आरोपी डहार ले बताया गे हे कि ये सब गाय, बछिया, बछड़ा ला दूसर राज्य में ले जा करके बेचे के तैयारी करे गे रहिस हे। फिलहाल एमे एक मुख्य आरोपी ला पकड़ना अभी भी बाकी हे, जेकर तलाश करे जात हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।